शुभ संध्या पिला माने मो महाश्वेता महांती तुमको स्वागत करुच्ची आमर A1 ब्लूम एजुकेशन चैनल को पिला माने आमे या पूर्व क्लास रे तुमर कलामाणिक जो थिला सप्तम श्रेणी प्रथम अध्याय कलामाणिक जो पद्यटा थिला ताहार आमे किछि क्षुद्र प्रश्न उत्तर आलोचना करथिले एक नंबरिया और 2 नंबरिया एबे आमे तार दीर्घ उत्तरमूलक प्रश्न उत्तर आलोचना करबा जेउथिरे आमर सप्रसंग सरलार्थ सहित किछि दीर्घ प्रश्न उत्तर रहिछि। तो पिला माने आमे एबे आरंभ करबा आमर सप्रसंग सरलार्थ। एक नंबर अछि तोली मु धइले गोली होई जाऊ तुही तो दुर्बल देखि काहे पसिबई मुई। आमे लिखिबा उत्तर तोली मु डट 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 मुही। प्रोक्त पद्यांशटी पिला माने ई प्रोक्त बदल तमे उक्त पद्यांश भी लिखि पारिबो। तो प्रोक्त पिला माने टिके तम हार्ड जदि हेजिबो तमे उक्त पद्यांश लिखि पारिबो। ठीक अछि। प्रोक्त पद्यांशटी कलामाणिकरी शीर्षक कवितारू आनीत। आलोच्य प्रसंग रे कवि अभिमन्यु सामंत सिंहार यशोदांकर बात्सल्य स्नेहर वर्णना करिसंती। तापरे आ गोटे पैराग्राफ आरंभ करिबा लिखिबा कृष्ण गोप बालक मानक सहित गोचारण रे जाइछंती तांकर फेरिबारे विलंब घटिछि। कृष्णक फेरिबा बाट चाहि रहिथिबा यशोदांक मनरे नाना आशंका सृष्टि होइछि। बात्सल्यमयी यशोदा पुत्र कृष्णंकर विभिन्न कार्यकलाप को स्मरण करी भाली होइछंती। अझट कृष्ण को तोली धरिले से किभली गोली होई जाती ताहा यशोदा प्रकाश करिसंती। पिला माने भाली कोन चिंतित हेबा। ठीक अछि। तापरे शेष रे या लिखिबो वास्तव रे प्रसंगटी मन छुआ बा वास्तव रे प्रसंगटी शिक्षणीय भी तमे लिखि पारिबो हैला। तापर द्वितीय देखिबा झाड़ बहुथिबो अंगु लागी झांझी खरा श्रम पाई तरु तले बसिथिबु परा। यार लिखिबा झाड़ डट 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 परा। उक्त पद्यांशटी कलामाणिकरे शीर्षक कवितारू आनीत। आलोच्य प्रसंग रे कवि अभिमन्यु सामंत सिंहार यशोदांक मातृहृदयर आवेगर परिचय प्रदान करिसंती। तापरे आउ गोटे पैराग्राफ लिखिबा कृष्ण गोपाल बालक मानक सहित गोचारण निमंते अरण्य को जाइथांती तांकर प्रत्यावर्तन रे विलंब घटिछि। पुत्रर फेरिबा बाट को अपेक्षा करी वेणु गीत शुणिबाकू न पाई यशोदा भाली होइछंती। कृष्ण साथी रे छता कठौ नेई नथिबारु झांझी खरारे तांको अंगरु अर्थात शरीररु झाल बहुथिबो। से श्रम पाई वृक्ष तले बसिथिबे बोली यशोदा आवेगर सहित विचार करिसंती। श्रम पाई अर्थात पिला माने कोन कष्ट करी माने कष्ट पाई शरीर कष्ट पाई से गछ तले बसिथिबा कथा एठी वर्णना करा जायछि। तापरे शेष रे लिखिबो प्रकृत रे प्रसंगटी यथार्थ अटे बा यथार्थ। तापरे 3 नंबर निशाचर मातिबार सुबुझी श्रुति की मुंडकुणी छाड़ी देली वन को काहेंकी। आमे लिखिबा उत्तर निशाचर डट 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 काहेंकी। संस्कृत पद्यांशटी विदग्ध कवि अभिमन्यु सामंत सिंहार रचित कलामाणिकरे शीर्षक कवितारू आनीत। उक्त प्रसंग रे कवि यशोदांकर हृदयर आवेग को प्रकाश करिसंती। आ गोटे पैराग्राफ लिखिबा गोपाल बालक मानक सहित गोचारण को जाइथिबा कृष्ण फेरिबारे विलंब करिसंती। पुत्रर वेणु गीत को शुणिबाकू कान डेरिथिबा यशोदा आतंकित होइछंती। एठी माता यशोदा भी लिखिबो। ठीक अछि। माता यशोदा लिखले आउ टिके भल लागिबो। अरण्य रे निशाचर मातिबार शब्द शुणी यशोदांकर मनरे भय सृष्टि होइछि। से निजको डंकुणी बोली कही धिक्कार करिबा सहित काहेकि पुत्र को बण को छाड़िले बोली आवेग प्राण होई उठिचंती। प्रसंगटी यथार्थ रे प्रसंगटी प्रशंसनीय। ठीक अछि। तापर देखिबा 4 नंबर वृद्ध काले तुमोहर एकई नंदन रुदताप विनाशने तुहरी चंदन। तो पिला माने आमे यार उत्तर लिखिबा वृद्ध काले डट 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 हरिचंदन। उक्त
ପଦ୍ୟାଂଶଟି କଳାମାଣିକରେ ଶୀର୍ଷକ ପଦ୍ୟରୁ ଆନିତ। ଆଲୋଚ୍ୟ ପ୍ରସଙ୍ଗରେ କବି ଅଭିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହାର ଯଶୋଦାଙ୍କର ମାତୃହୃଦୟର ବ୍ୟଥାକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। କୃଷ୍ଣ ଗୋପ ବାଳକମାନଙ୍କ ସହିତ ଗୋଚାରଣ ନିମନ୍ତେ ଅରଣ୍ୟକୁ ଯାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଫେରିବାରେ ବିଳମ୍ବ ହେବାରୁ ମାତା ଯଶୋଦା ପୁତ୍ର ମୁହଁରେ ଭାଳି ହୋଇଛନ୍ତି ବା ଦୁଃଖ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ବୃଦ୍ଧ ବୟସରେ ଏକମାତ୍ର ସନ୍ତାନ ରୂପେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ବା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପାଇ ସେ ତାଙ୍କର ଅନ୍ତରର ଦୁଃଖକୁ ପାଶୋରି ଦେଇଥିବାର ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ପାଶୋରି ଅର୍ଥାତ୍ ପିଲାମାନେ କ'ଣ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି। ଶୀତଳଦାୟକ ତଥା ସର୍ବଦୁଃଖ ନାଶକ ହରିଚନ୍ଦନ ପରି କୃଷ୍ଣ ତାଙ୍କର ହୃଦୟର ତାପକୁ ବିନାଶ କରିଛନ୍ତି ବୋଲି ଯଶୋଦା ନିଜର ଅନ୍ତରର ବ୍ୟଥା ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି। ଶେଷରେ ଲେଖିବା ବାସ୍ତବରେ ପ୍ରସଙ୍ଗଟି ହୃଦୟ ଛୁଆଁ। ତ ପିଲାମାନେ ୟା ପରେ ଆମେ ଲେଖିବା କ'ଣ କିଛିଟା ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର। ଆମର ସରଳାର୍ଥ ସରିଗଲା, ଏବେ ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଦେଖିବା। ଯଶୋଦା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ପିଲାମାନେ ଏଥିରେ କ'ଣ ଅଛି, ଏଥିରେ ଅଛି ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ତୁମେ 50ଟି ଶବ୍ଦରେ ଦେବ। ଆମେ 1 ନମ୍ବରିଆ 2 ନମ୍ବରିଆ ଆଲୋଚନା କଲାବେଳେ କେତେଟା କରିଥିଲେ 20 ବା 30ଟି ଶବ୍ଦରେ ଆଲୋଚନା କରିଥିଲେ। ଏଠି କ'ଣ ଏଠି ଦେଇଛି 50ଟି ଶବ୍ଦରେ। ଠିକ୍ ଅଛି, ଏଇଟା ଦୀର୍ଘ ଉତ୍ତରମୂଳକ ଯେହେତୁ ତେଣୁକରି 50ଟି ଶବ୍ଦରେ ଆମେ ଉତ୍ତର ଲେଖିବା। ପ୍ରଶ୍ନ ଅଛି 1 ନମ୍ବର, ଯଶୋଦା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ କଳାମାଣିକ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିବାର କାରଣ କ'ଣ ବୁଝାଇ ଦିଅ। ତ ଲେଖିବା ଆମେ ଉତ୍ତର। କବି ଅଭିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହାର ଥିଲେ ଦ୍ୱିତୀୟ ଯୁଗର ଅନ୍ୟତମ ଶ୍ରେଷ୍ଠ କବି। କବିଙ୍କ ରଚିତ ବିଦଗ୍ଧ ଚିନ୍ତାମଣି କାବ୍ୟରୁ ଆନିତ କଳାମାଣିକରେ କବିତାରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ କଳାମାଣିକ ବୋଲି ମା ଯଶୋଦା ସମ୍ବୋଧନ କରିଛନ୍ତି। କୃଷ୍ଣ ଥିଲେ ଯଶୋଦାଙ୍କର ଅତି ଅଲିଅଳ ସନ୍ତାନ। ଶ୍ୟାମଳ ରୂପଧାରୀ କୃଷ୍ଣ ମାଙ୍କର ନୟନ ପିତୁଳା ଥିଲେ। ଜଗତରେ ଯେତେ ମୂଲ୍ୟବାନ ସମ୍ପଦ ଥିଲେ ମଧ୍ୟ ସନ୍ତାନ ହେଉଛି ମା ପାଇଁ ଅମୂଲ୍ୟ ନିଧି। ତେଣୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ନେହ ବତ୍ସଳା ହୋଇ ଯଶୋଦା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ମୂଲ୍ୟବାନ ମାଣିକ ସହିତ ତୁଳନା କରି କଳାମାଣିକ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରିଛନ୍ତି। ତ ପିଲାମାନେ ଏଠି ଦେଖ ଗୋଟେ ସର୍ଟଟା ବି ତୁମର ବାହାରିବ, ସର୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। କଳାମାଣିକରେ କବିତାରେ କାହାକୁ କଳାମାଣିକ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ। ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ, ଏଇ ଯେଉଁ ଆମର ଆଲୋଚ୍ୟ କବିତା ରହିଛି କଳାମାଣିକରେ, ଏଇଟା କେଉଁଥିରୁ ଆସିଛି? କବିଙ୍କର କେଉଁ ରଚନାରୁ ଆସିଛି? ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ, ବିଦଗ୍ଧ ଚିନ୍ତାମଣି କାବ୍ୟରୁ ଆନିତ ଆମର କଳାମାଣିକ କବିତା। ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ଯଶୋଦା କୃଷ୍ଣଙ୍କର କେଉଁ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ମନେ ପକାଇ ଭାଳି ହୋଇଛନ୍ତି? କବି ଅଭିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହାର ଥିଲେ ଦ୍ୱିତୀୟ ଯୁଗର ଶ୍ରେଷ୍ଠ କବି। କବିଙ୍କ ରଚିତ ବିଦଗ୍ଧ ଚିନ୍ତାମଣି କାବ୍ୟରୁ ଆନିତ କଳାମାଣିକରେ ଏକ ବାତ୍ସଲ୍ୟପୂର୍ଣ୍ଣ କବିତା। ଏହି କବିତାରେ ଯଶୋଦା କୃଷ୍ଣଙ୍କର ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକୁ ମନେ ପକାଇ କିଭଳି ଭାଳି ହୋଇଥିଲେ ତାହା ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। କୃଷ୍ଣ ଅନ୍ଧାରକୁ ଡରୁଥିଲେ। କୃଷ୍ଣ ଅନ୍ଧାରକୁ ଡରୁଥିଲେ ମଧ୍ୟ ମାଙ୍କର ବାରଣ ନ ମାନି ଗୋରୁ ଚରାଇବାକୁ ବଣକୁ ଯାଆନ୍ତି। ଗୋଟିକା ଅଧାମ ସର ନ ଖାଇ ଲହୁଣୀ ଖାଇବାକୁ ଅଳି କରୁଥାନ୍ତି ବା ଅଳି କରନ୍ତି। ଏହିଭଳି କୃଷ୍ଣଙ୍କର ନାନା କାର୍ଯ୍ୟ ମନେ ପକାଇ ଯଶୋଦା ଭାଳି ହୋଇଥିଲେ। ତାପରେ ଉତ୍ତର ପ୍ରଶ୍ନ ଲେଖିବା 3 ନମ୍ବର। କୃଷ୍ଣ ଗୋଚାରଣରୁ ଫେରିବାରେ ବିଳମ୍ବ ହେବାରୁ ମା ଯଶୋଦାଙ୍କର ମନରେ କିଭଳି ଆଶଙ୍କା ଜାତ ହୋଇଛି ତାହା ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ତ ଦେଖ ପିଲାମାନେ ଉତ୍ତର। କବି ଅଭିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହାରଙ୍କ ରଚିତ କଳାମାଣିକରେ ଏକ ବାତ୍ସଲ୍ୟ ସ୍ନେହପୂର୍ଣ୍ଣ କବିତା। ଏହି କବିତାରେ କବି ଯଶୋଦାଙ୍କର ମନରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ବିଭିନ୍ନ ଆଶଙ୍କାର ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। କୃଷ୍ଣ ଗୋରୁ ଚରାଇବାକୁ ଯାଇ ଫେରିବାରେ ବିଳମ୍ବ କରିଛନ୍ତି। ମା କୃଷ୍ଣଙ୍କ ବେଣୁଗୀତ ଶୁଣିବାକୁ ପାଇନାହାନ୍ତି। ଅନ୍ଧାରକୁ ଡରୁଥିବା କୃଷ୍ଣ ବିଳମ୍ବ କରିବାରୁ ଯଶୋଦାଙ୍କ ମନରେ ଡାହାଣୀ ଭୟ ନିଶାଚରମାନଙ୍କର ମାତିବାର ଶବ୍ଦ ଖୁବ୍ ଭୟ ସୃଷ୍ଟି କରିଛି। ତେଣୁ ସେ ବିପଦର ଆଶଙ୍କା କରିଛନ୍ତି। ତାପରେ ଆମେ 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ପଠିତ କବିତାଟିର ନାମ କଳାମାଣିକରେ ରଖାଯିବାର କାରଣ ବର୍ଣ୍ଣନା କର।
तो यहाँ पे कौन नामकरण सार्थकता अर्थात नामकरण कहीं करागला तुम जो कलामाणिक रही तार आम उत्तर देखा। कलामाणिक कवि अभिमन्यु सामंत सिंहारक रचित एक वात्सल्य स्नेहपूर्ण कविता। एथिरे कृष्ण को कलामाणिक बोली वर्णना करा जायछि। माँ मनरे संतान प्रति थिबा स्नेहर मूल्य तौल करी हुए नाही। कृष्ण जशोदांक पई अमूल्य संपद थिले। सेही कला कन्हई कृष्ण माणिक सदृश जशोदांक पई अत्यंत मूल्यवान होइथिबारु तांकु कलामाणिक बोली संबोधन से करिथिबारु माता जशोदा कलामाणिक बोली संबोधन करुथिबारु कविताटीर नाम कलामाणिकरे बोली रखा जाइछि। तो 5 नंबर आम देखा। कृष्ण केउ सबु कष्ट पाउथिबे बोली विचार करी जशोदा आतंकित होइथिबार वर्णना कविताटीरे प्रतिफलित होइछि आलोचना कर। उत्तर देखा। कवि अभिमन्यु सामंत सिंहारक रचित कलामाणिकरे एक वात्सल्य स्नेह मूलक कविता। कृष्ण गोचारण करने जाई फेरिबारे विलंब होइछि। बणरे झांझी खरा बाजी तांको देहरु झाल बहुथिबो। श्रम पाई से तरु तले बसिथिबे। कृष्ण कठौ एवं छता नहीं नथिबारु झांझी खरा कष्ट सहित बनर कंटा फुटी पादको आघात लागुथिबो इत्यादि विभिन्न कष्ट पाउथिबार आशंकार जशोदा आतंकित होइथिबार वर्णना कवितारे प्रतिफलित होइछि। तो पिला माने एठी तमर 5 गोटी दीर्घ प्रश्न उत्तर मूलक आलोचना करले ता सहित आमे 4 गोटी सरलार्थ आलोचना कले। तो पिला माने तमे एग्जाम पूर्वरु एबे भी तमे एगुडा को नोट करदब तुम खाता लिखिदब आउ जोटा कि तुम परीक्षा रे भल नंबर आसबारे सहायक करिवो मान सहाय्य करिवो। तो पिला माने जदि वीडियोटी भल लागिला तो वीडियो को लाइक करदब आउ तुम सांग मानक सह शेयर करदब आ हम चैनल को सब्सक्राइब मध्य करदब। तो पिला माने या पर क्लास रे आमे किछिटा व्याकरणगत प्रश्न उत्तर आलोचना करिबा। कोन करिया व्याकरणगत प्रश्न उत्तर ता सहित किछिटा कवितांश पढ़ी आमे ता भितरु कवितारु आमे प्रश्न बाहर करिकि तार उत्तर आमे लिखिबा। ठीक अछि। तो पिला माने इठी रहूची।